हरं निर्मितं निरसन्तं धर्माधारमुनिना जिनगुणसुवनं मण्डलं वज्रदातुं सर्वानन्दैकरूपं परमसुखमयो धेनमुचेतु अज्ञानगाढं तिमिरार्णमग्नसत्त्वं मोहंधकारं तमवारणं चन्द्ररश्मि ज्ञानं प्रकाश्यो परिपूरितविर्ज्ञानं श्रीभद्रसत्त्वं समसं शिरसा नमामि यज्ञेन सारारासुरेन्द्रनेन्द्रा तन्मत्पादा परमपतिता ब्रह्मला तस्यै साधनं वयोमिहानिनादं लोकनाथं शरणं प्रयामि बुद्धं त्रैलोक्यनाथं सुरवरनमितं भारतसंसारतीर्थं तीर्थं गाम्भीर्यवन्तं सकलगुणनिधेयं कृष्णामोहनकारं कलिशकलशरं कामलोपायवन्तं तं वन्दे साक्षिणं प्रणतिशिरसा सर्वकालमानमाम्यं ऋकारो सम्भवनाथं करुणासिद्धनाथं अमोघभासो नमानां पार्वती पद्मनी तारा जिनदारुवे सर्वबुद्धागणसंयो धर्मधातु नमस्तुते नमस्तारे तुदेवी तुतारे परिणासनं तुरे सर्वातुले काले स्वाकारं नमाम्यं सर्वधर्मं पुण्डरीकाक्षं सर्वज्ञानसागरं भद्रशास्तारं साक्षिष्यं नमाम्यम् ॐ भद्रसन्तोषमय मनुखालय भद्रसन्तोषेणो प्रतिष्ठो धृतो मे भव सुतस्यो मे भव सुतस्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्मसु मे श्रियं कुरु